ए उदयराज भैया, हे संदीप भैया, आजकल के जो कलयुगी मेहरारू आवत आनी सन, घर में बियाह होते औते घर में कलह कले झगड़ा क के और अपना पति देव से मतलब अपना मनसेधु से हो कहतानी नहीं के माई और बहन के बुराई करतानी कैसे कहतानी और मनसेधु सुनो तब भैया से यही के कहल जाला आज के कलयुग। तो कैसे कह दिया मेहरुआ भैया अपना पति देव से आई जा बुझल जाओ। रसोईया में जाइब ना खनवा बनाइब ना कुछ करब ये रजाऊ। रसोईया में जाइब ना खनवा बनाइब ना कुछ करब ये रजाऊ। जब लहलई के अलगा न रहबा, जब लहलई के अलगा न रह पतलनिए में सुतब ये रजाऊ। ए सुनत हवा तो के बुझाता कि ना हम का कहत हन। कहत ये भैया का सास ननद के ना हुकुम बजाइब, दोनों बेला हम नारा सोइया में जाइब। सास ससुर के ना हुकुम बजाइब, दोनों बेला हम नारा सोइया में जाइब। सासू से कही दो या ननदो से कही दो ना कुछ हूँ साहब ये रजाऊ। जब लहलई के अलगा न रहबा, जब लहलई के अलगा न रहबा तलनिए में सुतब ये रजाऊ। हमेशा तार महतारी बहन चिल्लात रहनी है बनावा पूड़ी बनावा पकवान बनावा। अब तोहरा घर में ना सिलेंडर ना कुछ चूल्हा हमसे हमेशा फुकाई का हो। तब का करबू तो सुना लादी सिलेंडर हमसे चूल्हा ना फुकाई। रोटी न बनी हमसे दुखेला कलाई।
लादी सिलेंडर हमसे चूल्हा ना फुकाई, रोटी न बनी हमसे दुखेला कलाई। हमरा के तनिको जे आँख देखाई तो चुप ना रहबिए रजाऊ। जब लेहलई के हे अलगा न रहब, जब लेहलई के हे अलगा न रहबा तलनिए में सुतबिए रजाऊ। सुनो, घर के झगड़ा में हम एकदम तंग हो गए बानी। अगर तोके अलगे लेके रहे के बा तो अलगे रह के ही दलानी में रह, और ना तो नैहर से हमारा बोलवा दो, हम नैहरे चल जाए, वही जो जीवन बिताए तू अपन अकेले जमाई बहन लेके रह। तो सुनो, विजय पाठक जी के दे बोलवाई, हमके नैहर सूरियावा पहुँचाई, विजय पाठक जी के दे बोलवाई, हमरा के नैहर सूरियावा पहुँचाई। देवरा चाहे सवरिया है न तो बहु रहबिए रजाऊ। जब लेहलई के अलगा न रहब, अरे जब लेहलई के अलगा न रहब तलनिए में सुतबिए रजाऊ। जब लेहलई